في كل مكان. اللهم انصر المظلومين من المسلمين وانصر جيوش الموحدين واخذل الكفرة المشركين. فاذكروني أذكركم واشكروا لي ولا تكفرون. ثم الذين يلونهم. اللهم اغفر ذنوبنا واستر عيوبنا واقض حاجاتنا. اللهم انصر من نصر دين محمد صلى الله تعالى عليه وسلم واجعلنا منهم. اللهم اقتل من भीलो किथे वेठा टलोलार टंडोल यार किथे कोलाची स्टाफ अच्छा तो खुली ॻाल्हायो कोलाची स्टाफ बाबा कोलाची स्टाफ जी। अच्छा हाणे तव्हां इस्लाम क़बूल कयो जी हाँ तव्हां इस्लाम पाण क़बूल आया आहियो कीअं ज़ोर ज़बरदस्ती कई आहे? असां पाण पंहिंजी ख़ुशी सां आया आहियूं कीअं कंहिं ज़ोर ज़बरदस्ती वग़ैरह न आहे कई? कंहिंजी बि ज़बरदस्ती असांखे न आहे। असां पंहिंजी दिलि सां चाहियूं असांजो दिलि छिक खाईंदो आहे असां आया आहियूं। अच्छा अलाए ईअं न थिए 8-10 ॾींहं खां पोइ वरी तव्हां चओ था असांखे कीअं मौलवियुनि ज़बरदस्ती न न न न न न बाबा न न न न न इहा ॻाल्हि कोन्हे। असां पंहिंजी ख़ुशी सां चाहियूं कंहिंजो बि असांजे मथां ज़ोर कंहिंजो बि न आहे। पंहिंजी दिलि मुतमिन असांजो आहे। केरु केरु थिया आहियो तव्हां मुस्लमान? चार भाती आहियूं। हा मुंहिंजो नालो भिलकी में मिठू हो, छोकिरे जो लालचंद नालो, नंढड़ी जो चांदी नालो, वॾी छोकिरी जो अनीता नालो, साईं हींअर हुनजो मोहम्मद उमर नालो आहे नंढड़े जो। नंढड़ी छोकिरी जो चांदी जो नालो आहे नालो साईं मूंखे विसरी वियो थोरो सकीना। मुंहिंजो नालो अबू बकर। हाइसा नालो आहे वॾी छोकिरी हासी हाइसा। अल्हम्दुलिल्लाह दीन इस्लाम दीन फितरत आहे ऐं जेको पाण जे तरफ़ हक़ जेको आहे पाण जे तरफ़ मबसूल कंदो आहे माण्हुनि खे हक़ पाण ॾे छिकींदो आहे। सो इस्लाम जी इहा ख़ूबसूरती आहे जो ग़ैर मुस्लिम उन ॾे छिकिजी करे अचनि पिया ऐं पंहिंजी रज़ा ख़ुशी सां अल्हम्दुलिल्लाह अचनि पिया। अॻु में जेके फैमिलियूं मुस्लमान थियूं अल्हम्दुलिल्लाह उन्हनि खे घर बि ठही मिलिया बिफज़्ल ताला। हालांकि हथे ख़ाली आया पर असां पंहिंजे तरफ़ां कोशिशि कई त असां उन्हनि ग़ैर मुस्लिमनि जी नवनि मुस्लिमनि जी दिलिजोई कयूं। अल्हम्दुलिल्लाह हू पंहिंजे ख़ुशी सां पंहिंजो रोज़गार बि कनि पिया कमाइनि बि पिया घर बि ठही मिलिया अल्हम्दुलिल्लाह 5 वक़्त नमाज़ पढ़नि पिया दीन बि सिखनि पिया ऐं माशाअल्लाह बाअमल मुस्लमान थिया आहिनि। जंहिंखां मुतासिर थी करे हिन जा जेके ॿिया अज़ीज़ क़रीब आहिनि अल्हम्दुलिल्लाह उहे बि मुस्लमान थियनि पिया अॼु। त इहा ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे अल्हम्दुलिल्लाह असांजी बि सआदत आहे। अल्लाह तबारक व तआला असां गुनाहगारनि खे इहो ख़िदमत जो मौक़ो अता फ़रमाए पियो। अल्लाह पाक मुंहिंजो नालो मौली अब्दुल जब्बार बिरोई आहे। मुरीद मोरी स्टाफ थी मदरसो आहे ऐं हुनजो मोहतमिम आहे मदरसा अली उल मुर्तज़ा। काफ़ी वक़्त खां अल्हम्दुलिल्लाह मदरसो आहे। अल्हम्दुलिल्लाह इन इहो सआदत असांजे लाइ जो 2024 ग़ालिबन जून जे महीने में 10 अफ़राद जेके इन मदरसे में मुस्लमान थिया हुआ। अल्हम्दुलिल्लाह हींअर 4 साथी यानी हिकिड़ी फैमिली आहे अल्हम्दुलिल्लाह हू पंहिंजे रज़ा ख़ुशी सां मुस्लमान थिया। हुनजो भाउ जो नालो आहे पहिरीं मिठू नालो असां हुनजो इस्लामी नालो अबू बकर रखियो आहे ऐं हुनजे नंढड़े जो नालो आहे लालचंद ऐं हुनजो असां इस्लामी नालो मोहम्मद उमर रखियो आहे। ऐं हुनजो 2 नियाणियूं आहिनि। हिकिड़ी नियाणी जो नालो आहे अनीता असां हुनजो इस्लामी नालो रखियोसीं आयशा ऐं ॿी नियाणी आहे उनजो नालो पहिरीं आहे चांदी आहे ऐं असां हींअर उनजो इस्लामी नालो रखियो आहे बीबी सकीना। अल्हम्दुलिल्लाह ही साथियुनि जे लाइ ख़ुशी जो मौक़ो आहे बल्कि तमामु उम्मत मुस्लिम जे लाइ छो त क़ुर में ईंदो आहे इज़ा जा नसरुल्लाहि वल फतह वराइतन अन्नास यदखुलून फी दीनिल्लाहि अफ़वाजा। जॾहिं माण्हू ग़ैर मज़हब उहे धिका खाई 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 आख़िर पोइ माना इस्लाम जो ई रस्तो उन्हनि जे लाइ आहे। इस्लाम जो ई रस्तो माना तमामु उम्मत जे लाइ तमामु जेको बि उम्मत आहे उन जे लाइ राह हिदायत आहे राह सिधो रस्तो इहो ई आहे। ऐं इंशाअल्लाह असीं दुआ गो आहियूं इन साथियुनि जे लाइ अल्लाह ताला हिन खे इस्तिक़ामत अता फ़रमाए ईमान में मज़ीद असांजो इंशाअल्लाह कोशिशि ऐं महिनत हूंदो ऐं साथियुनि जी इंशाअल्लाह जद्दोजहद हूंदी थी इंशाअल्लाह असां पंहिंजे इन काज़ खे हमेशह हमेशह जे लाइ मज़बूती सां अब्दुल रहीम जी शेख शेख आहियो जी किथे वेठा आहियो? हिते टंडोल आहे लॻ कोलाची ॻोठ। पहिरें तव्हां हिंदू हुआ तव्हां बि मुस्लमान थिया जी आहियो जी या जी असल जी खां शेख आहियो? न मूंखे तक़रीबन 22 साल खनि थिया मुस्लमान। तव्हां मुस्लमान जी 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 तव्हां कीअं ज़बरदस्ती कई आहे या पंहिंजी ख़ुशी सां? का बि ज़बरदस्ती न आहे पंहिंजी ख़ुशी सां इस्लाम क़बूल कयो आहे। हीअ पहिरियां बि मुंहिंजो तक़रीबन जहिड़ो कर हुनकुफ़े में बि माइट लॻो पियो हिन जी जेका असां मुंहिंजे घर में हिन जी फुफी आहे। जी हा उन रिश्तेदारी जे करे हिन जी घरवारी गुज़ारे वई। हिन मूंखे गुज़ारिश कई जी मूंखे मुस्लमान कयो